मैया की जय। सुंदर चले लगे रावण पुष्पक यान में। वीरभद्र ल कथे, संघरा जाबो महाराज। कामे? कथे, हेलीकॉप्टर में, है नी? रावण कर पुष्पक यान रिहिस अउ मन के गति से चले, डीजल पेट्रोल डाले के जरूरत नहीं। दू झन बइठबो कहे दू सीटर, 10 झन बइठबो कहे 10 सीटर, गांव भर के बइठबो कहे त बड़े जान बन जाए। अउ चल रे कहे त गरगर गरगर भागे, रुक जा कहे त रुक जाए, है नी? उतर जा कहे त उतर जाए। अभी उसने होही, मोटरसाइकिल हे, तो बिहनिया ल कहूँ एको झन, चल न भैया बांधा जाना हे कहे, है नी? पेट्रोल नी रही, चालू नी करबे, त वो डौढ़ी का? अब वो मन के गति चले, कतक वैज्ञानिक सफल रिहिन ओ दारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पहली के विद्या कोई कम नी रही भैया, वो डीजल लागे न पेट्रोल, मन के गति से चले। हाँ, अभी चलही का कहीं हम मन से एक नी चले। हाँ, पहली के बान मन ह मन से जा रे, ओला भेज दे कहा नी, तोला खोजत जातिस, कते कर हे, तू ही चल, तू कही। तागा, दोनों पहुंचे लग गे। अउ जइसे आथे कैलाश ना, त सूर्य के प्रकाश में सोन ह चमकत रहेगा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सोने सोन के महल। हाँ, सोन सूर्य के प्रकाश में चमकत हे ना। रावण कहे लगे, महाराज, ये का हे? कथे, उही त महल हे। तब तो रावण के नजर टक हो गे गा, हे भगवान, ये तो सोन के भवन हे, है नी? अतक सुंदर भवन बनाए शिव जी। अउ जइसे उतरिस हे, है नी, वो सोन के भवन में ओकर नजर गड़े हे रावण के। ये सोन के भवन ला का करही शंकर जी ह, है नी? जेकर बइठी तेकर रखिया जही, अउ गांजा पीही ते छत ह धुंगिया जही कहात। सही आंकड़ा लगात हे रावण। शिव जी कर कोनो चीज के कीमत नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर बइठी तेकर रखिया जही, वो तो राख भभूत ल चुपरइया हे। अउ गांजा ल पीही ते छत ह धुकिया जही। नानमुन चिलम थोरे वो, चोरिया सन चिलम। किलो किलो गांजा ल भरे, सरर सरर तीरे डीजल मशीन सही धुंगिया फेंकथे। आजकल ओकरे डुप्लीकेट करथे गंजेड़ी मन, त ओकर चिलम वहां रोड के नहीं ददा, ये दतकी बड़। हाँ, रंग रंग के मंतर पढ़थे, गांजा नहीं होय गुंजी हे, शंकर भगवान के पूंजी हे कथे। अउ जे के देखे धुकुर पुकुर, ओला खाए कोलिहा कुकुर। जे देखे सपट के, ओ मरे हपट के, बम बम कही अउ सरर सरर तिरही, हंस खसई खांथे, अबक तबक मर जही कारी के हिकले। अउ का पीथस गा कबे त वाह, शंकर जी के प्रसाद ए त नी पीबो, या टाटा प्रसाद ल नी खात ददा, नी सेव केरा चढ़े दूध ल पीदा। किसे? सही घो नरियल ला दे देथन खादा। वाह, शिव जी पीथे त नी पीबो, त शिव जी जहर ला पी दी, चल मुसवा दई घोर के पिया देथन तोला। मरइया हा बांचबे, वो अजर हा मरे त कहीं खा दी बांच दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अच्छा चीज के अनुसरण करना रे भाई। शिव जी दिन अउ रात राम राम जपथे, कम से कम ते एक दिन तो राम राम जप के बता। कइसे? त अच्छा चीज बर अनुसरण करो। वो महाकाल हे, जतका गुण हे तेल भगवान कर छोड़ दे, सद्गुण हे तेल हमन ल पकड़ना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन अवगुण ल धरथन, अवगुण नहीं, सद्गुण के अनुसरण करो, तब जीवन में, हाँ, विकास होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओला सुताओ, ओला, ओला। वो फेर उलंड ही हे। वो गद्दा आगे हे, तेला त मजा हो गे, देखबे न कूदही चोहा वो। उइदी, उइदी। वाह। ले अउ उलंड बांटी खा ले। हे। ओला चेतावन, वो गद्दा लेके तुमन गलती करे हो ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। रावण आई शिव जी ल देखिस ना, तब प्रणाम करे लगे, हर हर महादेव, आओ, आओ महाराज, आओ। शिव जी खड़े हो गे, अउ खड़े होइस तब रावण शरमा गे, कइसे गुरु जी तुमन खड़े हो? देख भाई, अभी गुरु अउ चेला वाला बात नहीं, ते मोर पुरोहित अस, अउ मैं तोर जजमान हूँ, है नी? अउ कथा पढ़े बर आए हस, त देख समान उमान ल कहीं खंगे उठवा, तुहर घर का खंग, अरे देख तो, कइसो करके समान ल सब देखे, कथा पढ़ात हो, त सब समान के जरूरत, पहली जरूरत का हे? गाय गोबर के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, गाय गोबर से ही गौरी गणेश बनथे, अउ दूसरा गोबर के नहीं बने। तमाशा नहीं। हौ, गौ माता गोबर से ही गौरी गणेश के निवास हे जी। कइसे? त आजकल कहाँ पाबे, पंडित देवता आगे, गौरी गणेश बनाए हे वो, हाँ, हाँ, त लइका ल भेजथे, जात रे गोबर नानबे, कोन जनी भैंसा चोता हे के का? एकरे सेती पूजा ठिकाना नहीं परे, है नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौ माता गोबर, गाय गोबर से ही, हाँ, लक्ष्मी के निवास हे, गौरी गणेश ओकरे से बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी गणेश बनइस, सुंदर पूजा पाठ के समान, त सती माता ल देखे रहय रावण ह, पार्वती के दर्शन नइ करे हे ना, अउ नावन नेवन नइ नाने हे पार्वती ला। 16 श्रृंगार करके पार्वती मैया पूजा पाठ के समान लेके कथा स्थल में वो पहुंचे लग गे गा। तब मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया। ताली बजान वो। तुमन भजन करहू त तो बने बने लुगरा कपड़ा मिलही। माता के श्रृंगार कर दे। कइसे? नवरात्रि में श्रृंगार चढ़ाथो नी, हैं? सबो माता हो, सब ल ताली बजाना हे। हाथ ऊपर। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तो। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरिया तो। लाली लाली बिंदिया तोर वो, लाली लाली चुनरिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली चुनरिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। मोला निक लागे मैया, लाली लाली बिंदिया तो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सुंदर। पार्वती मैया जइसे आइस ना, ओतका जुवार ले रावण वो महल ल देखत रहिसे, अउ जतका जुवार ले माता पार्वती आइसे, पार्वती ल देख के, हाँ, वो तो अति सुंदरी माता, जगदम्बा जहाँ अवतरी, अउ सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख नित नूतन अधिकाय। जहाँ जगदम्बा का अवतार हे, वो एको कनी सुंदर होही वो। रावण देख के सटर चटक गे। रे दास रे, वो महल देखी तब सटर चटके हे, अउ जजमानी ल देखी तब सटर चटक गे। हे नी? अब बइठिस, शिव जी गांठ जोड़ दिस, अउ कथा शुरू हो गे गा। गौरी गणेश के पूजा करवाए के, गजाननम भूत गणाधीश, एती ल देखना वो कथा चलत हे। अंते ल देखथो। कथा म ध्यान रहा, अंते नी। हे नी, शिव जी बइठे, पार्वती बइठे, रावण पुजारी पूजा करवात हे। गजाननम भूत गणाधिसेवितम, कपित्थ जम्बू फल चारु भक्षणम, उमासुतम शोक विनाश कारकम, नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। आज मौका मिले हे जी रावण ला, हे नी? शंकर जी कथे चढ़ा ददा, वो कहा तइसने कर। कई झन उसने कथे, इसने बांहा ला झन बला हुआ, अब्बड़ चढ़वाथे ते ह कहे, या तोर ददा के लागत हे भगवान फोकट ही, सगा आथे तेल कइसे बरर देथा, हे नी? लुगरा कपड़ा देथा, हे नी? ओकर व्यवस्था करथस नी भई, सुंदर सुंदर। अब वो देवता तोर दुख ल हरे ला आहे, त कम से कम ओकर, हे नी, गाड़ी मोटर के नी देबे जी। देन लागही ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा आरंभ हो गे। त गा दान के बड़ा महत्व हे। लीलावती, कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए। प्रथम अध्याय समाप्त। वो नहीं पढ़त रहय रावण ह। वो तो महल ल देखे अउ जजमानी ल देखे, ती तरतर तरतर चलत हे कथा। वो जतका जुवार ले गे, ततका जुवार ले वो महल ल देखे, अउ जतका जुवार ले कथा पढ़त हे, ततका जुवार ले वो जजमानी ल देखे ददा। एला ओला इति नहीं देखे। वो छह शास्त्र, 18 पुराण, नौ व्याकरण के ज्ञाता हे रावण, अइसे खोल के देखे वाला नहीं। दूसरा अध्याय प्रारंभ, देख, हे नी, दूसरा अध्याय शुरू हो गे। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहाँ राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा शुद्धि समझ के प्रसाद ल नी खाइस, ओकर 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद नी खाइस भगवान के, तेकर सेती पंडित देवता मन कथे, तोल कथा करवाए लागही, प्रसाद खाए लागही। सत्यनारायण के कथा करवाइस राजा हा, भगवान के प्रसाद ग्रहण करिस, ओकर 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्त हा। ठिनिन ठिनिन, अब आरती होही अब। त गा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन हरे, ओम जय जगदीश हरे। दिन शंख बार